नी तो नी पुराण टाइम के कोई महाराज आया कथा करने। हाँ। जागण करे, कथाओं करे। अरे। अने जावे भगत लोग कथा हुणने। हाँ। माताओं बहनों भेळी होन जावे। जावे। जड़े एक बाई कह्यो के बाई, ये लुगायों के भेळी होन हिदुर जाओ? अरे। के महाराज आया जको कथा हुणो, सत्संग हुणो। अरे। तो के मने लेन जाओ। हाँ। के थने क्यों माथे ऊंचावणी, थू ई लार लारे भुई आओ। आई गी संगत में। अरे। उन्हें वा संगत हकरी लागे कोनी। के लुगायों तो बैठी रोज जावे जको न्याड़ी बैठी, वा लारी लारी बैठी। अरे। संगत उन्हें हकरी लागे कोनी। वा हूगी। हाँ। हूते ही आई री उन्हें नींद। नींद। नींद आई ने ते जणो पाप माथे चढ़ियोड़ा, उन्हें संगत हुणीजे कोनी। हाँ। अठनू संगत रात री 1-2 बजे को यो पूर्णा आहुति। अरे। अन वो देखो दही ने घी ने मिला नवात ने पंचामृत बनावे ने। अरे। वो दे दो पंचामृत बना ने कह्यो कि बाया हेंगो नी प्रसाद दे दे, हमें सत्संग समापन होगी। हमें एक तपेली रे मो वो पंचामृत लियोड़ो, चमची हूँ है जो हेंगो नी वो प्रसाद दे। अरे। वा हूती उन्हें कह्यो कि हमें थू ई उठ परी, जागण पूरो हो गयो। हाँ। अने साना मत ले ले। अरे। वा नींद में करे, मेरे सुन पिन को लेनी, मेरे सुन पिन को लेनी। अरे। माडी हाथाळी करे पादरी। हाँ। दो चमची साना मत दीनी। घाल दियो, पण पीणो तो दुर्गा जी उन्हें हाथ में। अरे। बूढ़ियों पहला रे जमाने में माताओं बहनों ऊन रा धाबळा पहरती। अरे। असी असी कळी रा। हाँ। धाबळो पहरने जो हाथाळी है जो घड़ दी धाबळे रे माथे। अन उठूं हुई रवाना। रवाना। घर पड़तो 7 किलोमीटर आगो। अरे। होळे होळे गी जड़े दिन उग गयो। हाँ। हामो सोरो दौड़तो आयो टाबरियो। अरे। माँ, माँ, के हाँ, के अपणे लापड़की गाडर है ने उणो घेटियो मर गयो। अरे। के सोरा मने ठा हो, राते बाबो सुन पिण दे हो ने। हाँ। जणो ही मने ठा पड़ गयो। अरे। आ तो सोरा मैं ऊन के माथे घड़ी, जणो ऊन की ऊन माथे उतरी। अरे। सोरा चार पगों माथे उतरी। हाँ। अने मैं परो पीनो होतो सोरा, हमें काको मारे बाप सो थारे सोगन होता ही कोनी। होता कोनी। क्योंकि सत्संग में तो हजेक रहणो।